तो देखो यार, बीए फाइनल ईयर मूवी के बात करबो तो ये मूवी अपन बेस बहुत अच्छा तरीका से बना के रख डाले है। वो हाइप के बात करबो तो ये मूवी के हाइप अच्छा खासा है भाई। देखो, ये हरे बीए फाइनल ईयर मूवी के हाइप, न कि मन कुरैशी के मूवी के। अरे, कहना क्या चाहते हो? देखो भाई लोगन, मैं कहना तो ये चाहता हूँ कि आप मन ला तो पता होही, मन कुरैशी के साल बहुत सारा मूवी आने वाला है, लेकिन आदमी मन सबसे ज्यादा एक्साइटेड हावे बीए फाइनल ईयर मूवी बर, कब आही अइसे कही। लेकिन भाई, बीए सीरीज अब एक तरह से ब्रांड बन गया हवे। जैसे कि आप मन ला पता होही, हॉलीवुड में मार्वल, डीसी ये मूवी मन के लिए ना आदमी मन बहुत ही ज्यादा एक्साइटेड रहते, वैसने हमर छत्तीसगढ़ में बीए सीरीज के मूवी के लिए आदमी मन बहुत ही ज्यादा एक्साइटेड रहते। जैसे BA first year, BA second year, अब आथे बीए फाइनल ईयर। लेकिन हाँ, एकर मतलब ये नहीं होय कि ये मूवी में ना कोई भी हीरो चलही, ना भाई ना, ये मूवी में सिर्फ मन कुरैशी ही होना चाहिए। अब तो ये मूवी से रिलेटेड बहुत बड़े सवाल ये पैदा होत हे कि ये मूवी हा रिलीज कब होही यार, ये बहुत बड़े पहेली बन गई। अब आप मन ला ये मूवी से रिलेटेड एक ठन फैक्ट बता। देखो, ये मूवी हा छत्तीसगढ़ का पूरा दुनिया के पहली मूवी बन गई है, जेन मूवी के रिलीज डेट अनाउंसमेंट होए से पहले ये मूवी के ना फुल वीडियो सॉन्ग्स रिलीज होए, जो कि ये सॉन्ग्स के बात करबो तो यहू सॉन्ग्स ह बहुत ही जबरदस्त हवे। देखो यार, ये मूवी के फिल्म मेकर मन के दिमाग में का चलत रहथे पता नहीं। ये मूवी के हाइप तो बनाथे ये मन ह, लेकिन एक तरह से ठंडा भी पड़ जाथे। वो कैसे, आप मन ला बतात हूँ। जब ये मूवी के टीजर लॉन्च होइस हावे, तब वो टाइम आदमी मन के बीच ये मूवी के लिए एक्साइटमेंट लेवल बहुत ही ज्यादा रहिस हावे। ये मूवी के हाइप बहुत ही जबरदस्त बने रहिस हावे, लेकिन ओकर बाद जब ये मूवी से रिलेटेड कुछ भी रिस्पॉन्स नहीं आइस हावे, तब पूरा ठंडा पड़ गया। बस यही कारण रहिस हावे कि जब ये मूवी के फुल सॉन्ग्स ला रिलीज करिस हावे, तब वो सॉन्ग ला जैसे रिस्पॉन्स मिलना रहिस हे, वैसे रिस्पॉन्स नहीं मिल पाइस, बहुत अच्छा सॉन्ग्स होए के बावजूद भी। अब तो भाई देखना ये हावे कि ये मूवी के फिल्म मेकर मन ना ये मूवी के प्रमोशन स्ट्रेटेजी कैसे अपनाथे, देखना तो बनथे। बाकी आप मन बताओ, आप मन ला ये वीडियो कैसे लगिस? अच्छा लगिस होही तो लाइक कमेंट कर दो, अउ अइसने वीडियो देखे बर मोर चैनल ला घलोक सब्सक्राइब कर लो। तो चलो आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।